भाई, तू भाभी पे छो में ना आवे। मन्ने अपनी माँ तो देखी कोनी, अर मन्ने भाभी में अपनी माँ दिखे है, अर मेरी माँ की कमी कदे महसूस ना होण देती भाभी। ए बावली, रुआवैगी मन्ने तू। माँ तो मेरे भी याद आवै सै, मन्ने न्यू बेरा सै, माँ मेरे ते कितना प्यार करया करदी, टूक खुआया करदी एक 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 एक। जा, काम कर ले तू, जा। अर सुन, छोटी सी सै, क्यों कह्या करे इसने काम की? मैं ना आपकी कसम खाऊं हूँ, मन्ने इसते काम की नहीं कही। या खुद बर्तनां के लाग रही थी, मन्ने इसते या ही बात कही है, तन्नू, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे, काम मत करया कर, काम करने ती मैं हूँ घर पे। बस तो मैं या ही कहूँ हूँ, मन्ने अर बाबू ने इसे पे गुदड़े लाद राखे सै। मन्ने भी चिंता सै इसकी, और इसके भविष्य का भी बेरा है। मेरे ती ना या नणंद कोन्या, बेटी है मेरी। हाय रे मेरे मोटो, न्यू तो मन्ने तेरे पे विश्वास है, तू सारी समझे सै, फिर लेट समझे सै। अच्छा, आपने इब देखी है, बाहर खड़े हम, और बाबू आग्या तो के कहेगा? चल तो चाय बना ले, दो घूंट पी लेंगे दोनों जने। आ जा। बाबू, मैं न्यू कहूँ थी, मन्ने कोचिंग की फीस देणी है। ये वैसे, ए लाडो, फिर ढीला मुंह क्यों छोड़ रही है? बता कितने देणे सै? बाबू, अपने घर की हालात देख के मुंह ढीला पड़े जा है। छोटी मोटी फीस ना है, आईपीएस की फीस है 6 महीना की 1,30,000। 1,30,000? हाँ बाबू। पर बेटी, तू चिंता मत करे, हैं? मैं दे दूंगा फीस तन्ने। तो बाबू। कद भरनी बेटी? एक दो दिन में भरनी है वो। हाँ, तो कोई बात ना लाडो, हैं? इब तेरा बाबू बैठा है, हैं? बाबू, करांगे। फिर कित आवेंगे इतने? ये आ जाएंगे, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख, बाकी बाबू पे छोड़ दे। ए, तेरा भाई इतना बढ़िया, तेरी भाभी इतनी बढ़िया, बाबू बैठा, तम चिंता क्यों करो सो, हैं? बेरा बाबू मन्ने, सारे बहुत अच्छे हैं, मेरा खूब ध्यान रखे हैं। फिर इतने इतने पैसे कित आवेंगे? ए, आ जाएंगे। न्यू बता बेटी, तेरे ते प्यारा हमने कुछ सै, हैं? और जब तू कमावेगी, सारे तार देंगे, हैं? बाबू, मैं इसने छोड़ दूं के, अपना खर्चा ना लागेगा फिर? मैं तेरे कान पर मारूंगा। ए बावली बेटी, न्यू कहा करे, जब अपने बच्चों का भविष्य सिक्योर करना हो ना, तो एक पीढ़ी ने तो खाद बनना पड़या करे। हम जमींदार सां, न्यू देख, जब एक दाना हम जमीन में गेरां ना बेटी, तो बाल में कितने दाने हो हैं, हैं? या भी तो खेती ए सै। ए, तू चिंता मत कर, तू सिर्फ अपनी पढ़ाई का ध्यान रख, बाकी बाबू पे छोड़ दे, हैं? शाबाश। ठीक सै बाबू। बेटी। चाय बना दूं? हाँ, तेरी भाभी ने कह दिए, वो बना देगी। ठीक सै बाबू। पीसे देके कोई आंट कोनी, लखवा दिए। ठीक सै बेटा, तड़के भेज दिए फिर। हाँ, भेज दूंगा, कोई दिक्कत वाली बात नहीं। मैं 10 बजे उड़े कोर्ट में पाऊंगा। ठीक सै, ठीक सै, जाता हूँ, मिल जाए पीसे तन्ने। इसमें पीसे देंगे। चल भेज दूंगा। कोर्ट का महकमा में क्यों बड़या करे? इसते बढ़िया इसका घर का खर्च चले आवे। अरे, अपने कागज चेक करवाने, नाम इसे करवा दे, सीधे अपने टिकवा लेंगे, इसका कौन से अपन उल्टे को। ठीक सै, दे दे। चल ठीक सै, ने भेज दिए, दिया होगा पीसे तो जाके थोड़ा। क्या बे न्यू कहीं पत्थरां नै जचा दे, कती नहीं सुनता। काम भी मेरे जो मैं छोड़। पूजा। हाँ, राम राम काकी। राम राम तो ठीक सै, के इन पत्थरां गेल माथा मारण लाग रही सै तू? अरे के करूं, उस तै ही कही थी, उसने अगले ने टाइम में कोनी लागता, मगर दो चार है ये मैं जमा दूं। ना, यो गंद सा न्यू माच रहा है, इसने साफ सफाई करवा के दो चार ट्राली ईंटां के गिरवा लियो, अरे यो ठीक करवा लियो ने। ए काकी, कित तै करवा ले, इब छोरी की पढ़ाई लिखाई चल रही है। यही तो समस्या है ना, उस पर खर्चा लगाण लाग रहे हो, पहले ढूंढ क्यों ना सवार लेंदे? काकी, यो ढूंढ के खाण न देगा, और जा 2 रुपये छोरी पर लावेंगे, छोरी की जिंदगी सुधर जाएगी। रहण दे, तै तो हो रही है कती बावली, के जिंदगी सुधर जाएगी? तमने के बेरा, बीबा पढ़ लिख के किमे लागेगी? मन्ने तो ना लागता, आजकल का जमाना घणा खराब सै। जावे तो कॉलेज का नाम लेके है, अर बेरा कोन्या मोटरसाइकिल पे बैठ बैठ के कित कित हांडे सै। तन्ने हमारी देखी सै? मैं नाम ना लेती, मैं तो बताऊं सूं तन्ने। देखूं अर तो मैं तो पकड़ के ले ही आऊं अर गुदियाड़ा दो चार धर के। देख काकी, म्हारी छोरी के बारे में कुछ नहीं कह देगी, जो काम आई है ना वो बता दे, और म्हारी बात है वो हम सुलटेंगे, जब इसा लगेगा ना काट के दाब देंगे, तेरी कहने की जरूरत कोन्या। देख, मैं तो समझान लाग रही हूँ, मैंने इतनी सी बात कही है, घर की हूँ जिबे समझान लाग रही हूँ, बाहर का कोई ना बतावा तने। ना, ना, हमने इसे करके कि वो कोन्या जरूरत, जो म्हारे मुंह पे म्हारी छोरी की बुराई कर रही तू। बुराई ना कर रही, मन्ने नू बता, इतना पीसा लगाओ उस ऊपर, के वा जज की नौकरी लागेगी? मैं तन्ने कहूँ, तेरे मुंह की कहनी हो, तेरे मुंह में घी शक्कर हो। ओ, कोई ना भाई, थारा पीसा है, मेरे बिलाए तो तम बाहर बगा के आओ, मन्ने के मतलब सै? मैं तो नू कहूँ थी, इतना खर्चा करना अच्छी बात ना सै। तू नू बता दे, तन्ने हमारे खर्चे तै के दिक्कत है? तेरा मांगण जाते हो, तेरे छोरे तै कहते हो, जब तक तू कह हमारा मांगण आए थे, म्हारा घर जी हम क्यूकर चालां? सारा बेरा मन्ने, थारे बरगे मांगण तो खूब आजे, पर म्हारे बरगे आगे तो नोट काढ के दे जिब ने। अरे काकी, रहण दे, के बात करे है, जिसके तू ले, वे नाट जा, तू म्हारे तै कितना देवेगी? घणे बोल तो मारे ना, तन्ने कौन सा देख लिया भी मेरे में कोई पीसे मांगे है? म्हारे में तो आज तक कोई ना मांगता। और जिस हिसाब से तम चाल रहे हो ना, थारे तो लाइन दिखा दूंगी कि हाँ, फलाने इतने मांगे, फलाने इतने मांगे है। मेरा काम था समझाण का, आगे थारी मर्जी, समझो ना समझो। हम ले ना तो दे भी है, जो तू काम आई थी ना वो रो ले, तू म्हारे घर ना झांके। रहन दे, मैं तो जाऊं थी उरे तै, आगी मैं अगले हाल चाल पूछ लूंगी। कोई बात ना, पढ़ाओ लिखाओ, जब नाम रोशन करेगी ना, जब बेरा लगेगा। सुन काकी, मने इसा लागे तू म्हारी छोरी तै जले है, और आज तो म्हारे घर आके ना या बात कह दिया, आज पीछे क्या मत ना दिए। ए मेरे राम, मैं क्यां तै जलूंगी? जले वो जिन्ने किमे दिक्कत हो, मन्ने क्यां की दिक्कत है? तम थारा सुलटोगे, मेरे मन्ने के जाम राखी जावा। जाम राखी सै, फिर वो गीत गावे है। वे किसी किसी लुगाई है, अपनी ना सुलटी जाती, दूसरे के घरां ना झांके है। काका ने भी होका के अलावा किमे नहीं दिखता। काका राम राम। हाँ, राम राम विक्की बेटा। ठीक सै काका? हाँ बेटा, ठीक सूं मैं तो, तू सुणा। मैं तो ठीक सूं काका, पर यो सारी हाण होका सेज जागा यो इस उम्र में? अरे बेटा, इस शरीर का ध्यान तमने राखणा चाहिए। मैं तो तम मन्ने देख देख राजी होया रहूं हूँ। रही मेरी, बूढ़े हाड हो रहे सैं, बाग फुकणे ना सैं। काका, सब किमे बढ़िया होगा। मन्ने बेबे कोनी दिखण लाग रही। वो बेटा भीतर होगी अपनी भाभी धोरे। मन्ने नू सुणी बेबे कभी कभी नंबर भयंकर आए हैं। हाँ बेटा, बहुत अच्छे नंबरां तै पास हुई, 12वीं कर ली। चलो, या तो बहुत बढ़िया बात है काका। एक बात बताऊं काका? हाँ। अपनी गुड़िया पर नी ढंग का ध्यान दे लो। मन्ने ऐसा महसूस होगा कि अपने घर की जो स्थिति है ना, हाँ, या इससे की वजह तै ठीक हो सका है। बेटा, संदीप तो पढ़्या ना, क्यों घर के हालात इसे थे, वो छोटा सा मेरी गैल लाग गया काम के। इब तो बस दोनों बाबू बेटा तेरी बेबे पे ध्यान दे रहे सां। हाँ काका, या बात तो मैं कहूँ हूँ, बेबे कामयाब होगी ना, तो सारे घर के हालात बढ़िया हो जाएंगे। हाँ बेटा, चाहवां तो हम भी न्यूए सां, बाकी उस परमात्मा की मर्जी। ए काका, परमात्मा किसे के ना गलत करता ना बढ़िया करता, वो तो सबका सुख की सोचा करे, उसका हाथ तो नू रहे है। अगर उसने जाके कोई नू कहेगा, "ए भगवान, मन्ने 5 करोड़ दे दे," वो नू कहेगा, "तथास्तु।" कोई जाके नू कहेगा, "मन्ने फेल कर दे," वो नू कहेगा, "तथास्तु।" कोई जाके नू कहेगा, "भगवान, मन्ने कुछ कोनी चाहिए, बस मेरे बालक खुश रहो," फिर भी नू कहेगा, "तथास्तु।" तो अपना कर्म है काका, जिसा करांगे, भगवान का तथास्तु ही लिकड़ेगा मुंह तै। अरे सुनो, एक चीज और बता दूं तुमने, किसी भी प्रकार की कोई भी दिक्कत हो ना, बेफिक्र होकर मन्ने नू कह दियो कि बेटा यो काम कर दे, मैं थारे तै अलग नहीं हूँ, बेशक जाम नहीं राखे हूँ तुमने, लेकिन वो जो मेरा बाप था ना, उसतै पहले तम हो मेरे खातर। बेटा, बताऊं, ये भाई जी आया करता ना, जब तो मैं चला जाया करता, फिर न्यू सोचूं, बालक के सिर पर बाप का साया ना, के बेरा वो क्यूकर काम चला रहा होगा। या बात किस तरह कहो? मेरा बाप गया है, लेकिन मेरा बाप भी जिंदा है। बे बेटा, कति चिंता मत करे, मेरे ताईं तो आज तक तेरे में अर संदीप ने देख, मन्ने तो कदे कोई फर्क मान्या नहीं। ठीक सै काका, एक काम करो, बैठो। हाँ। तो मैं भर लूंगा चिलम। हाँ, भर ल्या। ठीक। अरे भाई, ये बालक भी देखी ना, बीच में छोड़ दे सैं, कति न्यू कोन्या, काम हो गया तो इन्ने साइड में कर। बाबू। हाँ बेटा। ए बावली, बेटी ने कदे भी बाप के पायां का हाथ नहीं लाना चाहिए, गलत हो है बेटी। बाबू। हाँ। आप मेरे बाप कम, पर मेरे भगवान फालतू हो। और मैं आज जिस काम खातर जाण लाग रही हूँ ना, उसमें भगवान का आशीर्वाद लेना बहुत जरूरी है। ए बेटी, माँ बाप तो बस माँ बाप बने रहे, वो बहुत बड़ी बात हो है। अर रही भगवान की बात, ए जब भगवान इंसान होण लग गए, तो फिर भगवान ने कौन पूजेगा, हैं? बाबू, मैंने भगवान तो आज ताईं ना देख्या, पर भगवान के रूप में मन्नै अपना बाप जरूर देख्या है। ए बेटी, इब तू रुआवैगी अपने बापू नै, हैं? बाबू, सही कह है, इसे बाप किस्मत आळां नै मिल्या करै। ए बेटी, इसा परिवार भी तो किस्मत आळां नै मिल्या करै। बेटे नै देख ले 100, बहू नै देख ले 100, अर बेटी नै देख ले तो 101। या बात तो है। बाबू। हाँ। आज ना मेरा इंटरव्यू है। जा लाडो, भगवान सबकी भली करै हैं, म्हारी भी करैंगे, हैं? यही बात सोच के मैंने आशीर्वाद लिया था बाबू थारे पे। ए, मेरा आशीर्वाद तो सदा मेरे बाळकां की गैल सै। ठीक है भाभी। हाँ, ठीक। जाऊँ। ठीक है बेटी। ए बहू, हाँ बाबू। बेटा, जब यो काम कुम हो जा ना, इननै साइड में कर दिया करो ना, ध्यान हो किसे की ठोकर लाग जा, हैं? बाबू, मन्नै ध्यान ना करै, मैं झाड़ू काढ के ना सीधी भीतर चली गई। कोई बात ना बेटा, आगे ध्यान राखिए, हैं? ठीक है बाबू, चा ल्या दूं? ना, चा ना पीऊं बेटी, इब्बे पी थी थोड़ी देर पहले। ठीक है बाबू। ठीक है बेटी। ए बांदरी सी, आगे तो देख ले, न्यू हो रही है, नीचे देख देख चालण लाग रही, कित जा है? कुछ ना भाई, एक इंटरव्यू है छोटा सा, वो दे के आऊं। अरे बहुत बढ़िया, शाबाश, खुश रह। अरे इंटरव्यू बढ़िया ढाळ दे के आइए, इंटरव्यू में ना सब में टॉप करणा, या भी ध्यान रखिए। हाँ, न्यू तो अपन तैयारी करी है पूरी रात बैठ के। सोइए कोनी रात नै? अरे, अरे। सोया जा है। ये तो तेरी जो चीज है ना, इननै तो पसंद है, हमनै तो वैसे। और तो तै निरी गू खाणी है छोरी। हाँ, गू खाणी। अच्छा सुन, किमे भी दिक्कत हो, किमे प्रॉब्लम हो, तो मेरे धोरै फोन कर दिए, ठीक है? और बढ़िया ढाळ एकदम पैर छू आई थी बाबू। शाबाश। छू आई थी। खुश रह और न्यू तरक्की करती रह, और मन्नै विश्वास है तेरे ऊपर, तू पक्का इंटरव्यू में पास होकर नौकरी लाग के दिखावैगी, देख लिए। यही बात मैं सोच कर जाण लाग रही हूँ, जहाँ तक मन्नै लाग्गै है। फिर इब क्यां में जाओगी रे? क्यां में जाणा, मन्नै तो जहाज तरवा राख्या भाई, बस में जाऊंगी अड्डे पर तै। चलो बढ़िया बात सै, बस में भी जा तो। अच्छा सुन, उठै किसे की सिफारिश सुफारिश कराणी हो तो बता दिए, फोन कर दूंगा। अच्छी बात करै भाई, सब सब रात बैठ के मैं के पापड़ तळूं हूँ, पाडू हूँ, अर क्यां की सिफारिश की जरूरत ना मन्नै। न्यू अब कापी काली कर दी बता पढ़ पढ़ के, इब भी सिफारिश चाहिएगी। एक बात बताऊं तन्नै? के? जिनकै सिफारिश है ना, वे तो सिफारिश की कहंदे नहीं है, जिनकै नहीं है ना, वे बेचारे परेशान हो रहे हैं। चल ठीक सै, मैं भी काका धोरै जा के आऊं, ध्यान तै जाइए, हैं? ठीक है। बाबू, कुकर गुजारा हो भाई? अरे बेटा, तम चिंता क्यों करो सो? बैठा है थारा बाबू सिर पे। आज बेटी इंटरव्यू में देण गई सै, अर मेरै 100 के 100 यकीन सै इंटरव्यू में पास होगी अपणी बेटी। बाबू, नौकरी लागदी आली पीसे की जरूरत सै। पहला ए कर्जवान हो गया पी, इब उनकी किस्त भी आ री, मेरै टेंशन बणदी आवै है। ओ बेटा, आज के दिन बाळक की पढ़ाई पर खर्चा कर दो, नौकरी पर ना लागते रपिये, पहलड़ा टाइम कोन्या। मन्नै नींद भी कोनी आंदी बाबू। बेटा, मैं समझूं सूं तेरी सारी हालत। इब मेरे पाछै घर का जिम्मेदार तू ए तो सै। बाबू, ये तो तै बैठा सै, हम क्यां के जिम्मेवार आदमी सां? अरे, जब तू इतना समझदार सै कि मैं बैठा सूं, तो फिर तू चिंता क्यां की करै सै? या बात तो ठीक है बाबू, तो। बस तो चिंता मत करो, इब थारा बाबू बैठा सै, हैं? तो राम राम। राम राम, बैठ जा भाई, आ जा। ठीक ठाक सो? हाँ, ठीक सां बेटा, तू सुणा। मैं बढ़िया, बाकी समझ तो गए होगे क्यों आया हूँ मैं। हाँ बेटा, समझ गया, वो किस्त टूट रही है। हाँ, तो फिर कर दो ना। किसका फोन आ रहा है बेटा? कर ले बात, जा। जा के आऊं? हाँ, जा। देखता हूँ, बात सुनो सर। हाँ बेटा। थारे ती समझाया गया था कि अगर एक भी किस्त टूटी तो वो ब्याज मूल में बंध जाएगा। बेटा सुण, मैं सारी समझूं हूँ, अर तन्नै के लागै है अक हम ना द्यां? आज बेटी का इंटरव्यू है, अर वा 100 के 100 पास होगी, अर मेरे बेटे के ब्याज सुधा दूंगा मैं। देखता हूँ, के होगा, के ना होगा, उसतै मन्नै कोई मतलब नहीं है। मन्नै मेरा रुपया चाहिए तो चाहिए, और आज मैं लेण आया हूँ, तो कुछ ना कुछ इसा लेके जाऊंगा जिसका ब्याज पूरा हो सके। बेटा, मैं भी खूब आच्छी ढाळ समझूं सूं ये बात नै। लिए का पाप तो दिए तै उतरेगा। द्यांगे तेरे, हम नाटे कद सां। देख बूढ़ा, इब लग मैं ताऊ पर था। अरे बदल जाऊंगा कोई देर में। जितनी प्यार तै बात करनी आवै है, उतने हथियार ठाए के है ना, आदमी मारणा भी आवै है। तो समझ जा, पीसे देणे हैं तो इब्बे दे दे, अर नहीं तो देख लिए फिर के का के हो जाएगा। बेटा, तू तो खामखा ओळी सोळी बातां पै आ गया। सुण रे बुड्ढा, ओली सोली बात तो कोनी करया करूं मैं, ओली सोली ठोकर ही मारया करूं। संभाल कर राख इन पैरां ने। अबे क्यों भाई साहब? घर ने जाने के काम आवैंगे अड़े। ना भाई साहब, मैं तो न्यू कहा करूं, कहूं था आता हूं ना कि मां ठोकर लाग जाण जद इंसान समझदार होया। ए जबान तू चलाण लाग रही ना, इस तै बेरा पाटै तू सही कोनी चालण लाग रहा। ना, के कहता था उन्हें तू? ना, कुछ कोनी, कुछ कोनी कहता था। कुछ ना, कुछ ना बेटा। कोई गलत सुन ली तन्ने, कुछ ना कही। काका। बैठ जा बेटा, बैठ जा। रुको, क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? आंखां देखी माखी कोनी खाऊं मैं। के बात सै? बात या है विक्की भाई साहब, वो पढ़ाई खातर पीसे ले आए थे। अरे वो किस्त देंदे कोनी, तो थोड़ी दिक्कत सी आ रही है, समझो तम तो समझदार हो। किस्त? अरे तमने सारी जिंदगी होगी मांग मांग के खांदे, हैं? इब्बे भी थारी कोनी भर्या के? शर्म कर लो थोड़ा बहुत। अरे कौन से तेरे रुपये राख लिए भाई? टाइम पे देण तो लाग रहा है, एक तो लेट भी हो जा। अरे कितने बने तेरे? मेरे तो बेजी साहब बना के ले जी करते हैं। हाँ, ठीक सै भाई साहब, हाँ। राम राम ताऊ, राम राम भाई। अरे सुणे। हाँ भाई। आगे तै गलती तै भी इस घर में आवै तो ये हाथ और ये जबान चुपचाप पैरां कान जाणी चाहिए। किसी बात करे विक्की भाई साहब, मैं तो जद भी इस घर में आऊँ, ताऊ के पैरां का हाथ लगाऊँ, क्यों ताऊ, बता ना जो। ना, ना बेटा, वो कोई, मैं बताऊँ, तेरे धोखा लाग रहा है। ठीक है भाई साहब। बैठ जा, गुस्सा ना करया करे, थोड़ा सा नरमी तै काम लिया कर। बेटा, सारी हाण गुस्सा के अच्छा हो सै? न्यू कह्या करे, गुस्सा आदमी ना खुद ने खाया करे। अर हलीमी हमेशा जीतती आई बेटा। काका, ये इस ढाल के कीड़े हैं ना, ये लातां के यार हो हैं, बातां तै कोनी माने, ठोकर लागै जब मान्या करें। अरे, तन्ने तो बेटा कितना ही समझा ले, तेरी समझ में ही नहीं आती। समझ में आ गई काका मेरे, साची बात बेरा के है। तन्ने आज तक मैं बेटा मान्या है कोनी कदे। हाँ, विक्की, पर बेटा, या बात कहती हाणा तेरी जुबान ने भी तेरा साथ दे दिया रे। अरे छाती पाड़ के ना दिखा सकता, इस तै अच्छा बेटा अपने काका के दो जूत मार लेता, वो ठीक रहता। तन्ने तो जीते जी मार दिया रे मैं। हो सकै तमने मैं गलत लागता हूँ रे। ना बेटा। पर मैं थारे तै उस दिन भी कह के गया था कि मैं भी दिक्कत हो ना, तो थारा बड़ा बेटा हूँ मैं। मेरा बाप ने जाण के बाद तम मेरे बाप हो, और उसके बाद भी ये दो टका के आदमी बेटा, के बोलण लाग रहे। तू अपने काका ने रुआवैगा। अरे बेटा, ये ब्याज का लेण देण करे है, ज्यां तै ले आया। ये ब्याज पर पे कोन देते, ये आदमी का खून चूसे हैं। 10-10% का कोई ब्याज होया करेगा? किसी बात करो तम, तम मेरे तै कह देते, क्यां का ब्याज, कितने रुपये चाहिए, मैं देता तमने। बेटा, तेरे काका की गलती होगी, ये माफ कर दे, हैं? राजी हो जा बेटा, न्यू मत करे। अरे मेरा जिगर का टुकड़ा सै तू, अरे मेरी दोनों आंख सो तू अर संदीप। अरे जब तू न्यू करेगा तो बेटा, फिर काका का के रहा होगा रे? कोई ना, मैं चिलम भर ल्याऊं, ये देख, गरम भी कोनी, फिर बैठ के बतलावांगे। हाँ, घणी देर होगी। परमात्मा सुखी राखिए छोरे ने, सारी खुशी दे, जितनी भी खुशी संसार में सै। अरे, के सौदा है यो? हैं? बेटा, यो के तरीका है? यो ठीक करे है, जो भी करे है। पीसे नहीं पहुंचाए इतने टाइम पे। अरे बेटा, कही थी पैसे तो दूंगा, मैं नाटूं थोड़ा ही हूँ। हमने के बात समझाई थी ताऊ तेरे तै, टाइम पर नहीं पहुंचे, फिर म्हारा हिसाब दूसरी ढाल होया करे। देख बेटा, तेरे तै गारंटी दे रखी, किल्ला नाम करा रख्या, घर के कागज दे रखे, बेटा पैसे दे दूंगा। संभाल रे ना। देख ताऊ। हाँ। बात इसी है, डरे ना। पिछली बार पीसे लेके गया था। चल कोई बात नहीं, किला नाम हो गया। दूसरी बार ये पीसे ले आया, तो के टेक्या था म्हारे धोरे? घर, घर धरया था। तो ये घर भी तो होना चाहिए। हाँ तो बेटा, मैं दे दूंगा, नाटता कोन्या। ये लाला लेरी कोन चालै म्हारा काम में। रहना पे तो, चल देख बेटा, हाँ, तो ना, तम भी तो इस गाम के सो, हम के काम छोड़ के जा देंगे थारे। काम के लिए गद्दार नहीं ताऊ, तू बात कर, बात कर। हाँ। बात कर, बात कर। आजा फिर। ना, ना बेटा, देख न्यू मत करो, घर में तो और भी तो सैं। अरे लेके जाना ताऊ। अरे बात तो सुनो। बात कर। तो बात तो सुनो। बात कर, बात कर। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बात। के बात है? आजा। ओहो हो हो। क्या हो गया भाई? अरे बता मैं तने के बात है। खड़े रहता है, खड़े रहता है। नुए मैं सोचूं था, माँ घर के मेंबर नहीं आई। कुछ ना, इनके पैसे है ना, वे दे देंगे। पैसे दे देंगे, हम गाम छोड़ के भाजां के? किला दे रखा, मकान दे रखा, और क्या करोगे? दे रखा तो म्हारा है, थारा कोन्या। थारा कुकर हो गया? तो बाबू तो पूछे बात, क्यों म्हारा जी? ओ बेटा, बेटी की फीस नहीं ले थे ना, नाम कराया था इनके। न्यू कही थी, पर इब न्यू बता दो, बेटी ने 6 महीने हो गए ना, उनका फोन आया है, ना वा आई सै। एक बार बेटी ने आ लेण दो, दे देंगे थारे पैसे। सुन रहा बुड्ढे, बेटी भाज गई तेरी, अरे वा न्याय देव। तेरी बेटी ना हो तो इसका मतलब पीसे भी छोड़ देंगे। देख बेटा, अरे गाम के नाते तेरी भी तो भाण सै वा, कोई न्यू बोले अगर अपनी भाण के बारे में। दे देंगे भाई तेरे रुपये। भाई बात सुन, तेरे ते बात समझाऊं ध्यान से। म्हारा सिर्फ एक के रिश्ता है, पीसा के लिया। तेरे ते ये बात समझाई थी हमने, आज के तो ये पीसे दे दे, ना तो भाई। बहुत होली खत्म। गला ना पकड़ा तेरा। के है वो? ओए! आगी तू, आगी। कटी भाई। हाँ। लेके भाजां हम थारे रपिये। तेरी हिम्मत कुकर होगी रे? म्हारे घर की बहू बेटी है वे, और तेरी आज इतनी औकात होगी कि तू उनके ऊपर हाथ ठावे? आज ते मेरे भाई ने हाथ ना लाया हो क्या? इसी कोई बात कोन थी, बात नु थी। यो था, एक यो था। इसी कोई बात ना थी। पर तू रह। गर्मी, गर्मी की बात। है? काढूं गर्मी बे, काढूं गर्मी। थारे जैसा की गर्मी ना रोज काढूं मैं। गर्मी ठाडो जी, थारे पीसे दे दे, हम चले जावां कर दे। पीसे, पीसे की अकड़ी दिखाओ ना तू। ऊपर मुंह करे। 2 घंटे में रुपये ना तेरे काउंटर पर पाऊंगे। 2 घंटे किसने देखे, दे दे, 2 घंटे पाऊंगे। थारे खातर यार्ड में रोकण ने धर री। वो आप पे देने जी। ये देखे है। ना, ना जी। हद में रहा करो अपनी। लिकड़ ले आड़े ते। लिकड़ ले, इतना हाथ उठे इतने। तेरे तो पहुंचा दियो म्हारे पीसे भी तो। जा है के? 2 घंटे। बाबू, बाबू, न्यू ना करो। बाबू। बाबू, बाबू, देख, सटार लगा रखी है बेबे ने तो। देख, बाबू। मैं राजी सूं, पर गाम में किसी की हिम्मत नहीं हुई। मैं गरीब था, इज्जत का जीवन जी रहा था, और आज दो धेले की होगी। क्यों होगी बाबू? वाए इज्जत है तेरी? बता क्यों होगी दो धेले की? बाबू, उन ढेरे की बात का मान जाएगा तू पूरा। इन जिसा ने ना तड़के ते सांझ देखूं मैं। और रह गई बात रुपये की, गाड़ी में कैश धरया है, पर इनके स्यामी लेना ना चाहूं थी। और खड़े हो, इब्बे दे के आऊंगे। खड़े हो बाबू। चल बेटी। चलो।